वाह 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 वीरेंद्र चौहान वाह खूब गावला खूब बजावला आ खूब डोलावला आय हाय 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 हम तो जानते नहीं कि निमन व्यास बाड़ कि अब अच्छा गावत बजावत बा चौहान बा ध्यान दा जादो से भिरान भइल बा आ बाबू तन म्यूजिक समझ जा बाबू आवत तन म्यूजिक से आओ आओ बाबा देखो चौहान देखो जादो जी के मंडली है देखो चौहान जी हम तरह गाना बजना सुनावता नहीं कृष्ण यादव नाम होटे माझा गोले गराम हो आज तू गोला में मुस्की चढ़ा दे अरे वीरेंद्र चौहान हो तहरा के जियान को के धो दे रामा शंकर जादव का चेला होई करदा उड़ा दे वीरेंद्र चौहान काय अपने के बुझाता रहो कोनो कोका हुआ खा जाइबा हे जादव जी उसा गावल दाल भात के कवर ना हो जलील जाइबो देखो कंगा लील बावतनी तहार सवाल बा कि सरस्वती माई के माघ महीना में पूजा काहे होला ई दूसर का सवाल हो अब पहल का सवाल तो हर कोई हो कि शिव जी के वस्त्र का हो का पहनले रहले तो सुन हम बतावता नहीं बबुआ गाना बा लय बाबू को बोलत नहीं खे अरे छोड़ा ले कहानी बालो तो हमें से गावतानी तो वही घर इलय हमरा गुरुजी के गुरुजी स्वर्गीय तूफान नहीं कह कि बकुआ बोलत नहीं खे ध्यान दे चौहान जी अरे छोड़ा ले कहानी बालो तो हमें से गावतानी सुनो ध्यान दो अपने के अब से बबुआ अरे छोड़ ले कहानी बालो तो हमें से हम गायब तो वही घरे जाए अरे चौहान तहरा छाती के बाती चारा गायब तो घरे जाए तहरा बाती के छाती चारा गायब तो घरे जाए ध्यान दे चौहान हम व्यास रामा शंकर जादव के चेला होई हम हूँ व्यास वेद पुराण के होई पढ़ के गाइले हाको जन वेद पुराण में सुनो वेदवा पुराण हम पढ़िले रोज वेदवा पुराण हम पढ़िले रोज वेदवा पुराण हम पढ़िले रोज वेदवा पुराण हम पढ़िले रोज
हमर नाम कृष्णा यादव हो चढ़ के हजाए सब तरह बुझाई कि यादव से भेंट भइल रहो। अरे कृष्णा यादव नाम हो अरे धोके मच मचाए तो वही घरे जाए। चलो बबुआ ध्यान दो छोड़े ले बाड़ो तो हमें से गायब तो वही घरे जाए। छोड़े ले बाड़ो तो हमें से हम गायब तो हमें घरे जाए। ध्यान दो चौहान जी हम वेद पुराण पढ़ी ले तब गाई ले यही व्यवसायी में नाम ना लिखवाई ले। तू का बुझा तर के और ब्यास लो हो यह कृष्णा यादव हुआ माझागढ़ का नरेश आदियर के से तहरे सन ब्यास लो खुरखुर भागेला नाम सुन भागेला ध्यान दो। अब ध्यान दी भैया यहाँ के कथा गोइल बा वीरेंद्र चौहान जी तू पूछल है बाबू हमार कि शंकर जी क्या पहले रहले तो सुन हम बतावतानी हम किताब पढ़ी ले सुन के ना गाइले। शंकर जी के वस्त्र चारों दिशा है पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण चारों दिशा शंकर जी के वस्त्र है उहे पहले रहले। पहिल का सवाल आ दूसर का सवाल माघ महीना में पूजा सरस्वती माई के काहे होला हम गा के सुनाओ तनी ध्यान दो। ई बात तू भूला गइल हो पढ़ले बाड़ो लेकिन कोदो दे के पढ़ले बाड़ो लेनी लड़ौले बाड़ो स्कूल के पिछवाड़ा पेंसिल चबावले बाड़ो सारा रुदल भाई के पेंसिल तू खा गइलो। ध्यान दो सरस्वती माई के उत्पत्ति हम सुनावतानी ई कथा है गोलोक धाम के तारा बतावे कि ताही कि गोलोक धाम के कथा गावतानी हो। गोलोक धाम के कथा बा कृष्ण भगवान नारायण विष्णु के शिव जी के उत्पत्ति को देहले आई लोग प्रणाम क के उनका बगल में सिंहासन में बैठ गइल लो आ तब कृष्ण भगवान उत्पत्ति केकरा के करते ध्यान दो। पर ब्रह्मा कृष्ण के नाभि से कमल निकलल आ वही कमल पर ब्रह्मा जी के उत्पत्ति भई। आ ब्रह्मा जी के उजर दांत रहे सफेद केश रहे वस्त्र उजर रहे चार गो मुंह रहे अब पुरानिया के भेष रहे ब्रह्मा जी। ब्रह्मा जी उत्पत्ति ले बनी आ कृष्ण भगवान के प्रणाम करके ब्रह्मा जी भी उच्च सिंहासन में बैठ गई। ऐसे कहे के बाबू कैसे हो बबुआ रे तनी देखाओ बेरा कलो एगो निर्गुण के भाव बा कृष्ण जी के आरे नाभि कमल से ब्रह्मा जी लिहनी
सामने बारे चौहानावा कृष्ण भगवान के नाभि कमल से ब्रह्मा जी प्रकट भइनी। ब्रह्मा जी के उधर दांत रहे, उजर केस रहे, उजरा वस्त्र रहे। ब्रह्मा जी कृष्ण भगवान के प्रणाम करके जहाँ विष्णु भगवान बैठे रहनी, नारायण बैठे रहनी, शिव जी बैठे रहनी, वही बगल में प्रणाम करके स्तुति करके बैठ गई। तब देखी भैया क्या होता, ध्यान देवे के बाद चौहान जी बड़ी निमन खिस्सा कनी हा कादू हम गनी बोलावे हमारे मेहरारू का दांत चियारत रहे। बड़ा निमन कथा कहले। एगो अकबर रहले मंजे बाबू, तब बीरबल से कहले कि हमरा 3 गो बुर्बक चाही। हाँ बुर्बक। तो कहले कि बुर्बक कैसन होला, कहाँ मिली? लगले घूमे तो देखले कि नहीं खाने के न रहे चालाक धोबी भाई। गधा पर बैठ गई रहले। आ जौन लदिया रहे कपड़वा के अपना मुड़िया पर धो ले रहले। बीरबल कहले कि अरे ई कपड़वा मुड़िया पे का धोइले बड़ो? तारा बुझाता हमार गदहावा बा तन कमजोर बा आ मुड़िया पर धोइले बा निके लोड ना पड़ी। तो कहले कि यह ठीक बुर्बक बा। ओकरा के धो के दरबार में ले गईले। कहले कि मालिक है बुर्बक सबसे बा के लिए में धो के। कहले कि कैसे? आते गधा पर बैठल बा, अल्लादी मुड़ी पर धो ले बा। आ कहता कि गधा पर लोड ना पड़ी से अपना मुड़िया पर धोइले बानी। अकबर महाराज कहले कि तब दू गौरी बुर्बक के काम बा, एगो ले आइल बड़ो, ये काम कैसे चली? तो कहले कि तू उहो बुर्बक बड़े सो। तो कहाँ बा? तो सबसे हम एगो बुर्बक बानी कि रउआ कहले पर बुर्बक खोजे गई। आ सबसे महाबुर्बक तो रउआ बन कि हमनी के बुर्बक बनवनी। तो 3 गो बुर्बक हो गईले। उहे हाल चौहान जी के बा। हमरा मेहरारू के सेल्फी की जरूर ना आवेला, इका के बोलावे गई रहल। ओइ में के चालाक होनी। चली भैया ब्रह्मा जी बगल में बैठ गइल बानी। एक बाद केकर उत्पत्ति होता ध्यान दो चौहान जी। कथा बहु वेद पुराण के बयान सही पढ़ के गाइले। ध्यान दे बुआ पूर्वी कलय आ गइल बा। कृष्ण जी के छातिया से कृष्ण जी के छातिया से आर भइल तपतिया मावा हो से धर्म के प्रति भइल बउआ कैसे ध्यान दी हो।
मानवा हो कृष्ण भगवान के औसत से धर्म के उत्पत्ति भई आ धर्म के बाया अंग से एगो मूर्ति निकलली उ कन्या प्रकट भइली जकर नाम मूर्ति पड़ल। ए बबुआ आगे देखी का होता आ उहो स्तुति करके धर्म आ मूर्ति कृष्ण भगवान के बगल में बैठ गइल लो आ ओकरा बाद देखी केकर उत्पत्ति होता। माघ महीना रहे, शुक्ल पक्ष रहे, पंचमी तिथि रहे। कृष्ण भगवान के मुखारबिंद से सरस्वती जी की उत्पत्ति कैनी कृष्ण भगवान। पंचमी तिथि रहे, माघ महीना रहे, शुक्ल पक्ष रहे। यही से दूसर का सवाल चौहान जी सुन लो। यही कारण से पंचमी तिथि के माघ महीना में सरस्वती माई के पूजाई होला। आ सबसे पहले कृष्ण भगवान पूजाई कैले आ प्रगट जब भइली तो हाथ में बीड़ा ले ले बाड़ी, पुस्तक ले ले बाड़ी आ गुणगान कृष्ण भगवान के कर तरीके से बबुआ उत्पत्ति भई। कृष्ण भगवान के मुंह से उत्पत्ति भई, नाम सरस्वती पड़ल। कैसे बबुआ? कैसे? कृष्ण जी के मुंह हवा से भइले उत्पत्ति। ए भाई जी सुनो चौहान, कृष्ण जी के मुंह हवा से भइले उत्पत्ति। ए भाई जी जेको नाम सरस्वती। ए भाई जी नाम सरस्वती जेको नाम सरस्वती। ए भाई जी नाम सरस्वती बबुआ हो कृष्ण भगवान के मुंह से सरस्वती माई की उत्पत्ति होता। ऐसे कभी कहते रहे हाथवा में बीड़ा लेके खूबे बजवली कृष्ण भगवान के हो कीर्तन गवली। हाथवा में बीड़ा लिहले खूबे बजावेली कृष्ण भगवान के उ कीर्तन गावेली। गावते बजावते गावते बजावते न लाजए को रती। ए भाई जी जेको नाम सरस्वती। ए भाई जी नाम सरस्वती जिनका नाम सरस्वती। ए भाई जी अरे यही बात हो। वही सरस्वती माता के कृपा होला तो लोग पढ़ेला लिखेला। शारदे माँ के कृपा से लोग पढ़े लिखेला। शारदे माँ के कृपा से लोग लिखे पढ़ेला। गावे बजावे सोभे आगे उहे बढ़ेला। शारदे माँ के कृपा से लोग लिखे पढ़ेला। गावे बजावे उहो आगे जे बढ़ेला। ए मनोज बाबू आ
सरस्वती माँ के माघ महीने में पूजा होला। आ कृष्ण भगवान सबसे पहले पूजा कइले, एक बाद से सारा संसार पूजे लागल। चौहान ई तरह गाना बेला के जवाब हई